যা যা না করে বলে पुलिस रहते तो मेरे खा लेते
कुर्सी कहाँबाट लिएर आएछ त्यहाँनिर जिल्लामा नि लाउनुपर्छ है यता पानी पर्दो रहेछ काठ बरु त मेरो हातमा दिइरह्यो यार कसैले ल्याङल्याङ गऱ्यो भने काठ देखाउनुपर्छ कुछ जाला तू तेरो मोबाइलमै मोडल खबर छ नि त्यो अलिक कृति गियर यही हो लाना यही कहीं लाना साइड में लाना भाई ये साइड में भनेको यहाँ बिचमा होइन मार्बो गर्छु भन्छु के कार्ड पनि पर्छ नि यो कार्ड निकाले के लगे ठीक है Factory,
वगैरे किती झाले
ना गाडी. साइड मला ना काय. उठेरा कर ना उठेरा कर ना मग गाडी रे उठेरा कर ना.
काम कर ना काय घेऊन जायचं ना साईडमा आणि लवकर दे आणि ते राहायचं आणि यायचं लावायचं ना बाईक लायचं दौड़े को माच के अन्नू नहीं और रंग दिखा